यूट्यूब डायलॉग, सबसे टेस्टी, सबसे बढ़िया। राम राम संगवारी हो, तो आज के ब्लॉग में आप सब मन के स्वागत हे। तो यहाँ पर बाबू स्कूल जाए बर तैयार हो चुके हे अउ बाबू ह कुछ बताने वाला हे। का होने वाला स्कूल में आज? आज हमर स्कूल में ना 20 रुपया लेना है। अउ इसने नकली वकली वाली दुकान खोलना है, है ना? दुकान में का बेचना है? गुपचुप। गुपचुप बेचने वाला बनने वाला है बाबू। कुछ भी बेच सकता है ना। क्या बेचने वाले हो आज? गुपचुप। जल्दी बोलो। गुपचुप। गुपचुप। तो बाबू, तै का लेके जाबे? त इमन ना, इमन चार झन दोस्त मिल के ना गुपचुप बेचने वाला है, है ना प्रिंस? तो चार दोस्त, तो सब कोई ला सामान मिल के लेके जाना है आधा आधा करके। तो प्रिंस, का लेके जाने वाला है आज? कटोरी। कटोरी, मतलब गुपचुप ला दिए बर एहा कटोरी लेके जाही। तो चला देख लेथन कौन वाला कटोरी लेके, चल मैं तोला दिखात हूँ, है वो वाला जी, ये साइड रखाय हवय ओहा। तो गुपचुप बेच के आज एहा पैसा कमा के आही, ये वाला। इसी में तो देते हैं गुपचुप। वो कलर कलर वाली नहीं है। ना वाले, कलर। कलर वाला, कलर वाला, कलर वाला प्लेट इसमें होही शायद। देखना, डबल डबल बोरी डली हुआ। ये देखो। दो वाले दे दे, दो प्लेट लगा। तो वो ज्यादा बड़े हैं भाई। तो संगवारी हो, दिखा दीजिए कैसना है तोर कटोरी है। अउ आज तै हा का करबे? गुपचुप बेच के पैसा कमाबे। हाँ। अउ पैसा कमा के काला देबे, तेन बता। हाँ? काला देबे? तोला। सही में? हाँ। तो आज कतना टारगेट है, कतना कमा के आबे? 200। 200। तो प्रिंस आज का बेचने वाला है? गुपचुप बेचने वाला है, ओमा कमाई करके आने वाला है 200 रुपए। तो वो 200 रुपए ला मोला देने वाला है। अब 20 रुपए मोला दे। तो बहुत अच्छा ही स्कूल में ये रखे हवय। अब 20 रुपए लेना है ना? हाँ। तो आज सब स्कूल में कंपटीशन कुछ होने वाला है, जेकर जरिए मन ह गुपचुप बेचने वाला बनी। चार दोस्त मिलके बेचही अउ ये ह लेके जाथे प्लेट, कोई आलू लेके आही, कोई नमकीन लेके आही, अउ हर कोई मतलब कुछ न कुछ अलग-अलग लेके आही। मन ह चारों झन मिल के बांट लेही का का लेके आना है। तो ये ला कटोरी लाए बर मिले हवय, ये गुपचुप दे बर। तो कैसे लगत है आज गुपचुप बेचने वाला बन के? बता ना, कैसे लगत तोला? कुछ नहीं। हैं? कुछ नहीं। अच्छा नहीं लगत है? तो एहा ना अभी स्कूल ले आ लिही, ओखर बाद बताही कि एला गुपचुप बेचे के बाद का का मिलिस हे अउ कैसे लगिस तेला। तब तक के लिए वीडियो ला यहीं पर रोकत हन। अब ये ह जात हे स्कूल अउ वहां से बेच के आही गुपचुप। गुपचुप ले लो, गुपचुप ले लो, सबसे टेस्टी, सबसे बढ़िया। ले लो, ले लो, ले लो भाई। कितने रुपए प्लेट? एक प्लेट का कितना? एक प्लेट का 50। 50 रुपए प्लेट, बहुत महंगा दे रहे भाई। 50 रुपए में दो प्लेट मिलेगा। अच्छा, चलो ठीक है, लगा दो फिर। एक प्लेट के लिए 100 रुपया। अभी 50 बोले, अभी 100। एक प्लेट के लिए 100 रुपया, दो प्लेट के लिए 50 रुपया। अच्छा। गुपचुप ले लो, गुपचुप ले लो, सबसे टेस्टी, सबसे बढ़िया। ले लो, ले लो, ले लो भाई। कितने रुपए प्लेट? एक प्लेट का कितना? एक प्लेट का 50। 50 रुपए प्लेट, बहुत महंगा दे रहे भाई। 50 रुपए में दो प्लेट मिलेगा। अच्छा, चलो ठीक है, लगा दो फिर। एक प्लेट के लिए 100 रुपया। अभी 50 बोले, अभी 100। एक प्लेट के लिए 100 रुपया, दो प्लेट के लिए 50 रुपया। अच्छा। तो संगवारी हो, बाबू ह चल दिस स्कूल अउ मैं यहाँ पर लग गई घर के काम में। तो चलो दिखाता हूँ मैं का करत हूँ। मैं यहाँ पर बनात हूँ मुरई अउ भांटा के सब्जी। यहाँ पे टमाटर ला काट के रखे हूँ। तो संगवारी हो, कोन कोन मन ला भांटा मुरई के सब्जी पसंद है? ठंडा के दिन मोला खट्टा वाले भांटा मुरई के सब्जी तो बहुत पसंद है। भांटा तो पहले भी लात रहिस, पर ये कलर वाला नहीं आत रहिस ना, तो मैं हाँ स्पेशल बोले रहे हूँ कि भांटा मुरई के संग में ना यही वाला भांटा अच्छा लगता है खट्टा में करके। तो इस बार लेके आइस हे ना। तो मैं यहाँ पर ना काम वाम ला कर लूँ, ओकर बाद सोचत हूँ कि आज मैं शाम के चादर वादर जे ठंडा में ओढ़े बर निकाले हूँ, सब ला धोना, काबर कि कोई मतलब धो के भी धर देबे ना, ओकर बाद भी अजीब से स्मेल आथे ओमा, तो ओकर मैं ना धोए बिना ना तो ओढ़ नहीं सकूँ। इवन तो वैसे भी एक आध बार ओढ़ देती हूँ, तो एक तरह मुंह के तीर में लेके भी नहीं जा सकूँ, काबर कि मोला ओखर से ना बहुत ज्यादा छींक आए लगथे। तो चलो, सारा काम ला फटाफट निपटा लेथन, ओकर बाद मिलथन वीडियो में। तो प्रिंस आ चुके हे स्कूल ले, अउ वो बोले से कि गुपचुप बेचहूँ स्कूल में करके, तो बहुत अच्छा करत हे ओखर स्कूल के मन, काबर कि स्कूल में ओखर बताना चाहत हे कि रियल लाइफ में का होथे। तो सिर्फ मन गुपचुप नहीं बेचत हे, हर कोई अलग-अलग कुछ न कुछ बेचत हे, कुछ दुकान उकान, धंधा पानी, कुछ भी, मतलब अपन हिसाब से नया करके दिखाना है वहाँ पे, जो रियल लाइफ में आगे चल के होने वाला रहिथे। तो चला प्रिंस से पूछना का होइस ओखर स्कूल में। हाँ। बता। कल लाना रहिस, तेला आज ले दे। कल मंगाय रहिस हे? हाँ। अरे, अब मैं बोल दे रहा, गुपचुप नहीं बनाने, नहीं बोला। अच्छा। मुर्रा भेल बनाना रहिस हे। अच्छा, भेल बनाना रहिस हे। तो सबला धोखा दे देच, है ना? बड़ा बुद्धुआ हो तुम तो। चल। तो कल होही का? हाँ। अच्छा, तो ये ह अब कल लेके फिर जाही। कल रहिस हे तेला आज समझ के चल दिस हे। तो मैं भूल जाथे। बोले भर रहिस हे, परसों लाना है, तब लाना है, तो नहीं बताई रही। अच्छा, कब लाना है तेला नहीं बता रहिस हे, अउ ये सब होही करके बता रही। मैसेज नहीं आ रही, समझ में सबसे मांगी। आ गई समझ में। अच्छा, तो एला धोखा होगे। कल जेन होना रहिस हे तेला आज समझ लिस हे, अउ सब लेके चल दिए रहिस हे। अउ एला गुपचुप नहीं बनाना रहिस हे, भेल बनाना रहिस हे, गुपचुप बनाना हे कह दिस हे। तो मैं आ गए हूँ दुकान में, अउ अभी ना धान लुए के समय चलत हे, तो दुकान बिल्कुल खाली खाली चलत हे। ये देखो, जमावत हवय एती बर सामान मन ला। धान लुए के दिन आथे तो इसमें ना ग्राहक बिल्कुल नहीं रहे, एकदम खाली खाली चलथे। एक दुकान के नहीं, सब दुकान के बात हे। तो खाली बैठे रहेन तो मैं सोचे वीडियो ही शूट कर लूँ। यहाँ पर मैं दिखात हूँ आप मन ला, आलू मन है ना पूरा जड़ई आवत हवय। तो ऐसे ना एक बॉक्स यहाँ पर जमा कर चुके हैं और ये बोरा में ना वो भी जाम गे हवय। तो ना एला कल बर, है ना, कल बर लगा दो बरी में। एहू लगाए जाहे बेचारा ह, एक कार्टून लेगही। ये दे, लगा, हाँ, फिर के स्माइल ला देख। एहू लगाए जाही, महू लगाहाँ, एकरे मेर खनवाहाँ बारी ला। तो संगवारी हो, ये मोर चैनल ह अभी नया नया बनाए हव, तो आप मन के मया दुलार अउ सपोर्ट के बहुत जरूरत हे। जेन भी मोर वीडियो ला देखत हव, ओखर से बोलना चाहत हव कि चैनल ला सब्सक्राइब कर दव अउ वीडियो ला लाइक कर देहव, ताकि मैं ऐसे ही वीडियो बनाते रहूं आप मन बर। तो चलो, आज की वीडियो ला यहीं खत्म करथन, मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।